पवन सिंह के कोनो गाना आओ हमार धुरंधर भैया पूछ पकड़ के ना आओ सेशन होइए नहीं कर सकत। और पवन सिंह के काल एगो गाना आवता तो धुरंधर भैया ऐलान करत और उनका टीम के तरफ से पता चलता कि काल ही गाना लेके आइयन। माने पवन सिंह से भैया बार बार टक्कर करलन, बार बार मुखड़िए गिरलन, तब फिर आज कहीं इनकर पोस्टर रिलीज हुई आ काल कहीं साथ ही गाना रिलीज करी नहीं। माने बार बार टक्कर खा के आ बार बार फ्लॉप भइला के बाद भी ऐसा करे के का वजह हो सकता? देखिए ई हमेशा चाहे कंट्रोवर्सी करे के, जैसे कि विवादित बात होके उनका संगे अगर लॉन्च करम तो वही में लपटा के लोग ना कहेला कि मतलब 5 गो साधु रहिए नु तो एगो में चोर रही नु तो वो साधुए कहाई, ठीक बा, वो साधुए कहाई। वो कहीं जाई लो तो गांव भर के लोग रोकी जाए साधु बा के कुछ लियाओ, कुछ खियाओ, कुछ पियाओ, बैठाओ, तो चोरो वही में बैठी, ओकरो के वही में बैठाई। तो इहे बात बा जे निमन आदमी के संगे एक आध गो गाना आ जाए तो कोई लपटा के तो माने देखा तो नहीं बोलबम के जैसे पावर स्टार के एगो गाना आई तो ई 2 गो रिलीज करलन। तो एगो और ही गाना आवता चूड़ी हरी हरी काल सुबेरे 6 बजे एगो ही गाना पावर स्टार के आई इनकर मोह सावन आई सब पे भारी पड़ी है। उहे तो कहत नहीं फिर से इनकर टीम के तरफ से ऐलान हो गइल बा कि साथे काल गाना रिलीज होखे वाला बा। काहे कोचुमर तू निकाला तरह तू टीजर ना देखला हा वीडियो के? आय गाना के टीजर ना देखला हा? तो इन 2 दिन बाद रिलीज करब। एकरा लेवल के गाना होखे नु देखा बराबरी कब कइल जाला जब दोनों आदमी लेवल के चीज होके तब। अब लेवल के चीज देबो ना तू जातिवाद दे देबो आना तो ऐसा चीज दे देबो जौन की लेवल के रहबे ना करी। अब तूता सन के कंटेंट मिलत नहीं है, तूता एने ओने बकत तरसन कोनो कोनो बात पे कोनो कोनो पुरानका बात लेके आवता, कोनो कहता कि व्यूज नहीं आवत तो हम का करी, कोनो कहता कि हमार धुरंधर भैया बिजी बाड़न, हमार धुरंधर भैया के गाना अच्छा लोग नहीं खेले तब धुरंधर भैया के लोग साथ छोड़ के जाता। क्या होता धुरंधर भैया कम से कम अच्छा जब तू एक आदमी के हेलीकॉप्टर दे देबो माने टीम में सब लोग के देखे चाहिए एक जना के तू हेलीकॉप्टर दे दो आ केहू के लगे साइकिल चढ़े के ना होके तो तारा संगे जाई केहू के कंपनी बैठा दो, केहू के कंपनी बैठा दो, केहू के कंपनी बहुत बड़का हिट कर दो। एगो पावर स्टार के होई देखी पावर स्टार के टीम देखी, नया टीम देखी। एकरा पहले यापन खुद के रथी कहले हन आ ई विकी सिंह के कंपनी उषा फिल्म्स जौन उनकरा विकी सिंह के माताजी के नाम से बा। एगो चीज ही करेक्ट करे के रहला हमनी के वीडियो में कुछ अलगे कह देल रहन हमनी के लागी कि भाभी के नाम ना माताजी के नाम है तो माताजी के नाम से वहां के चैनल बा। तब देखी सबसे पहले हम एगो बात बताओ तैनू पावर स्टार के संगे अब जितना टीम के लोग बा सबके मजबूत बनावे के चक्कर में बाड़े, यानी आप अपने काम में बिजी हो जाइए। अब मान के चली कि दीपक भैया के अपन सब कुछ बा, अपन बिजनेस बहुत बड़ा बा, अपन कंपनी भी म्यूजिक कंपनी भी बा एगो ओकरा बाद ही विक्की भैया के होइए गइल। एकरा बाद देखी इहे होके के चाही जब जे संगे बा ओकरा के लेके चली, ओकरा के ई करी ना तो एक जना के हेलीकॉप्टर दे दी आ केहू के पटना में कंपनी बैठ जाता तो का करी वो आदमी? क्या करी वो टीम ना छोड़ी तारा टीम के चक्कर में केहू नून रोटी खाता आ केहू अथी क्या कह जाला पनीर फेंक देता, केहू नून रोटी खाता केहू पनीरवा उठा के फेंक देता, बाक निमन न खेला फेंक दो। तो बात देखो बात हम दूर से कहता नहीं समझे वाला बात बा, ठीक बा। पवन पांडे जी के हाला होता है पवन पांडे जी चल गए टीम में अलग थी भाई तनी अच्छा से गहन क के मंथन क के बतियाल जाई। बाकी हमार धुरंधर भैया एकदम ठाल ले बड़न कि जब पावर स्टार के गाना आई उ तो गाना तो भाई भले मुखड़िया गिर जाई। देखी सबसे पहले बड़ा का होई बड़ा गाना पोस्टर रिलीज होई आ तो देना टीजर रिलीज होई आ कल सबेरा ही गाना रिलीज होई। अब माने भले ओकर मुखड़िया गिर जाई हन सब पैसा डूब जाई। अब हमने को आदल मान सो अब ना होके त गाना रोक दी कोई पोस्टर कुछ ना माने हम देखो हम उड़त न्यूज़ सुनिया कि धुरंधर भैया आवतरन जल्दी पावर स्टार से टक्कर करे। तो बहुत लोग कमेंटों में कहता कि भाई नाम लेके टक्कर मत कराओ, लेकिन का कइल जा भाई तोतवा पकड़ाइल बड़ा सन वो खोजा तरन सब के नामवा जोड़त तो नामवा जोड़ के हमनियो के बोलन सन तबे कुछ वेती होई। और नामवा देखो नामवा जोड़ल बड़का भारी बात नहीं है। हम उनकरा के सलमान खान से कंपेयर करी, अक्षय कुमार से कंपेयर करी, एथी से कंपेयर करी, ई सब बड़का भारी बात नहीं है, हम कर सकत है। लेकिन जे खोदियावता जे कहता कि हमरा के जोड़ा उनकरा के तन कम से कम उनकर लेवलवा तो दिखा दो हैं। अब मान लो कि साथे गाना रिलीज करके आवता 10 गो 15 गो गाना एक साथे एगो गाना आ गइल तो
जल्दी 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 राते भर में शूट करके ओकरा के फट दे बना के डाल देनी आ मुखड़िए गिर गनी तो ई सब देखे के पड़ी या दिखावे के पड़ी कि ना। बाकी यही पर रोने लोग के का ख्याल बा कमेंट बॉक्स में जरूर बताओ लोग। वीडियो के ज्यादा से ज्यादा लाइक करे के बा, शेयर करे के बा। मिलता है इंसान अगला वीडियो में, तनिया सा सपोर्ट कर लो।